हाँ भाई नमस्कार। हम हैं राउत दोस्त प्रकाश सिंह अमेरिका से। आज हम सोचले रहनी है कुछ और वीडियो बनाए के, लेकिन अभी एगो टॉपिक जौन बहुत गरम चल रहल बा मार्केट में। सोचनी ओकरा बारे में जरा 2 मिनट हम रउआ लोग के बता दी। सब लोग के कुछ पता होखे के चाही कि का चलता। त ई ह जौन अभी अडानी के साथ जौन भइल बा और जौन कंपनी अभी अडानी के बर्बाद कइले बा, तो हम सोचनी काहे ना ओकरा बारे में थोड़ा सा दू शब्द रउआ लोग के बता दी। जैसे कि रउआ लोग के भी जानकारी रहे कि आखिर भाई के ह कैसन कंपनी ह जौन अडानी जैसन आदमी के बर्बाद कर देलक। दुनिया के तीसरा सबसे अमीर आदमी, ओकरा के आज लगभग हर दिन उनकर रैंकिंग नीचे जाता। अभी काल देखले रहनी तो 21 नंबर पर रहले हाँ, और अभी और बर्बाद हुई हैं कुछ दिन में। तो ई कंपनी के नाम है हिंडनबर्ग रिसर्च। और रवा लोग सुनत होके हम लोग न्यूज़ में हिंडनबर्ग के रिपोर्ट आ गई, हिंडनबर्ग के रिपोर्ट आ गई। तब रवा लोग के यकीन ना होई कि ई कंपनी में खाली 9 गो एम्प्लॉय बा। और पिछला साल तक तो खाली 5 गो एम्प्लॉय रहे। तो ई कंपनी के जौन मेन काम बा, ई का करेला कि बड़ा बड़ा जौन कंपनी सब होखेलन सन दुनिया में, जैसे अडानी हो गए और कोनो अ, जितना भी बड़ा कंपनी बा, जैसे कि वो एगो निकोला रहे और कोनो बड़ा कंपनी, ओकरा बारे में एकनी के जाएलन सन, रिसर्च करेलन सन, पता करेलन सन कि भाई ओमे का गड़बड़ चलता, और वो गड़बड़ी के पूरा प्रूफ के साथ रिपोर्ट बना के अपन वेबसाइट पर डालेलन सन। और लोग के अगर रिपोर्ट डाउनलोड करे के बाद तो लोग जाके अलग अलग जगह से डाउनलोडो कर सकेला। और वो रिपोर्ट डाउनलोड करे, वो रिपोर्ट डाले के बाद हलचल मचेला। कंपनी कभी कभी कंपनी बर्बाद हो जाला, कभी कंपनी पर केस चलेला, तो बहुत कुछ होखेला। और एकनी के सक्सेस परसेंटेज बहुत हाई बा। मतलब पिछला ई कंपनी अभी 2017 में ही खुलल बा, और पिछला 5 साल में एकर 75% स्ट्राइक रेट बा। माने जितना भी रिपोर्ट एकनी के सबमिट कैले बाड़न सन, ओमे 3/4 रिपोर्ट में एकनी के सफलता हासिल भइल बा। और कंपनी या तो बर्बाद हो गईल बा या बहुत ज़्यादा घाटा में चल गईल बा। ई त अडानी बाड़े के अभी तक ठीक ठाक बाड़े। अभी कुछ दिन हो गए ओकरा बादो कतना कंपनी तो 1-2 दिन में धराशायी हो जाला। एजा भी ओकनी के अंदाजा लगैले बाड़न सन कि अडानी के जौन शेयर बा, अडानी के पूरा कंपनी के जौन वैल्यू बा, उ 85% तक कम हो जाई। तो अभी समय बा, देखा तनी आगे का होई। तो हम आज अडानी जी के बारे में, चाहे अडानी के कंपनी के बारे में कोनो बात ना करें। आज हम खाली 2 मिनट और हिंडनबर्ग के बारे में बात करें। तो अब सब लोग सोचत हुई लोग कि भाई इतना बड़का ई 9 आदमी के कंपनी इतना बड़ा हलचल कैसे मचा देलक दुनिया भर में। जा जाके इतना बड़ा कंपनी के रिसर्च कैसे करेलक है कि 9 आदमी में तो के ओकर फ़ोन के बिल पे कइलक, के ओकर फ्लाइट के पैसा पे कइलक, कि कैसे कैसे ई कंपनी पैसा कमावता और कैसे ई कंपनी काम करता। काहे कि चैरिटी तो नइखे करत, ई कौनो दान पुण्य के काम तो नइखे करत। त ई कंपनी के मेन धंधा ई बा कि शॉर्ट सेल करेला। मतलब स्टॉक मार्केट में एगो, जैसे हमनी के स्टॉक खरीदे निसन और स्टॉक के दाम बढ़ जाला, शेयर के दाम बढ़ जाला, तो हमनी के बेच के पैसा कमा लेवे निसन नु। एगो दोसर तरीका भी चलेला, शॉर्ट सेलिंग कहाला। ओमे रउआ लोग के अगर पता बा कि कोनो शेयर डूबे वाला बा, तो ओकरा के पहले ही रउआ लोग उधार लेके बेच दी और बाद में ओकरा के खरीद ली। माने जैसे कि आज अगर 5,000 रुपया अडानी के शेयर के दाम बा और रउआ के पता बा कि उ काल 2,000 होखे वाला बा, तो रउआ 5,000 में ओकरा के पहले ही उधार लेकर के ओकरा के बेच दी, ठीक बा। और बाद में ओकरा के 2,000 रुपया में ओकरा के खरीद ली। मतलब जौन जेकरा से रउआ शेयर ले तनी, जौन ब्रोकर से, ओकरा से 5,000 में ओकरा से उधारी लेकर के ओकरा के 2,000 में अगला दिन जब शेयर के दाम कम हो गए तो ओकरा के 2,000 रुपया लौटा दी, तो रउआ के 3,000 के फायदा हो जाई। तो बेसिकली जब कोनो कंपनी बर्बाद होखेला, तो शॉर्ट सेल करे वाला सब पैसा बनावेलन सन। अब अगला क्वेश्चन ही बाकी खाली 9 आदमी के लेकर के इतना पैसा तक नहीं लगे, नहीं ना होई कि भाई जाके कोनो अडानी के पूरा शेयर खरीद ले, चाहे मार्केट के डुबा दे, ठीक बा। तो एकनी के पीछे बहुत बड़ा एगो माने लोग के एगो पूरा के पूरा समूह बा। तो बहुत सारा इन्वेस्टर सब पैसा लगावेलन सन। तो अब जैसे एग्जांपल हम देतनी, जब एक दो साल पहले जब हिंडनबर्ग वाला बोलले हुई अपन इन्वेस्टर सबके कि भाई हम अडानी के अटैक करे में बार, तो ओकनी के देखले हो कि सन भाई काहे अटैक करबा। तो अडानी के हमरा के लागत है ई सब काम चल रहल बा। हमरा के लागत है कि ओकरा के कहीं से पैसा मिल जाता और उ पैसा दिखा दिखा के पब्लिक के बेवकूफ़ बना के और अपन शेयर के वैल्यू बढ़ावता।
तब ओमे का भइल हो कि 100-200 गो इन्वेस्टर सब बोलले होखियन सन कि भाई ठीक बा, ल हमरा तरफ से तू 1 लाख रुपया हमरा तरफ से ले ला, 10 लाख रुपया हमरा तरफ से ले ला, जा तू रिसर्च कर और जब तहार रिसर्च कंप्लीट हो जाई, तब पहले हमनी के बताइह। तो अब जैसे जनवरी में इनकर रिसर्च कंप्लीट भइल हुई, तो ये पहले अपन इन्वेस्टर्स के पास गइल होखियन कि भाई देखा, हमरा के बहुत सही रिपोर्ट मिलल बा, 720 गो प्रूफ हमरा लगे बा कि अडानी के कंपनी में कुछ गड़बड़ चल रहल बा। तब बोला तो पब्लिश कर दी। तभी इन्वेस्टर सब का करलन सन कि ओ घड़ी अडानी के माने जौनो कंपनी में जेकर रिपोर्ट पब्लिश होखे वाला बा, ओकर कंपनी के शेयर के शॉर्ट सेल कर देवेलन सन, पहले ही फ्यूचर के दाम में। तब ओमे फिर का हुई कि शेयरवा जैसे नीचे जाई, त जितना ओमे जौन गैप भइल बा उतना कमा लेवेलन सन। ई केस में एकनी के आशा बा कि 85% तक के फायदा हो जाई। तब अडानी के केस में थोड़ा सा डिफरेंट बा, काहे कि इंडिया में ई जौन इन्वेस्टर बाड़न सन, कंपनी अमेरिका के ह, न्यूयॉर्क में एकर हेडक्वार्टर बा और इन्वेस्टर सब भी अमेरिका के और एनही होने के बाड़न सन। तो एकनी के इंडिया में शेयर खरीद बिक्री ना कर सकिहन सन, एकनी के नइखे उ पावर। तो एकनी के अडानी के बॉन्ड पर और फ्यूचर में जौन फॉरेन में जौन स्मॉल कंपनीज में जौन शेयर बा ओकर ओपर एकनी के अटैक कइले बाड़न सन। त ए बार बॉन्ड के पूरा खरीद बिक्री भइल बा और छोट-छोट कंपनी के भी शेयर में खरीद बिक्री भइल बा देश के बाहर। यही से रउआ लोग सुनत होखे हम लोग कि एसबीआई और एलआईसी के नाम आवता अभी बार-बार। त अभी पिछला 3 से 4 दिन में अडानी के 9 लाख करोड़ रुपया के पूरा नुकसान हो गइल, शेयर मार्केट के 4 लाख करोड़ के नुकसान हो गइल और खाली एलआईसी के 18,000 करोड़ के नुकसान हो गइल। अब नुकसान का भइल कि शेयर के दाम नीचे चल गइल, ओकनी के इन्वेस्ट करके रखले रहलन सन बॉन्ड में, त जब उ डूबल त साथ में इहो डूब गइल। त ई त हो गइल पूरा स्टोरी कि भाई ई हिंडनबर्ग पैसा कैसे कमावेला और एकरा पीछे केकर हाथ बा। अब ई सही करता कि गलत करता, अभी तक त लागता कि सहीए करेला, जतनो ई रिसर्च करेला। त हम एकर रिसर्च पर त हम बोले के हमार मने अइसन कोनो हैसियत नइखे। लेकिन अगर कुछ गड़बड़ भइल बा एजा, अगर कुछ अटैक भइल बा बाहर से, कभी-कभी होखेला नु भाई, कोनो आदमी इतना जल्दी अमीर हो गइल त चलो ओकरा के अटैक कर दो। तो अगर अइसन कोनो अटैक भइल बा, चाहे इंडिया के खिलाफ, चाहे अडानी के खिलाफ, तो कुछ दिन में सिचुएशन नॉर्मल होखी। तो रउआ लोग ऊपर एगो अपन क्लोज आई रखी लो, देखी कि आखिर का चलता। अगर अइसन भइल कि ई रिपोर्ट में कुछो गड़बड़ निकलल, मतलब रिपोर्ट अगर गलत निकलल, तो अडानी के शेयर फिर से वापस आ जाई। तो 9 लाख करोड़ रुपया जौन मार्केट से गइल बा, चली 9 लाख के 9 लाख करोड़ ना आई, लेकिन 4-5 लाख करोड़ रुपया वापस आ जाई, अगर रिपोर्ट में कुछ गलती निकलल तब। लेकिन अगर अडानी जी गलत बाड़े तो उनकर तो हमरा के लागता कि अब खत्मे बाड़े। तो देखी लो, अगर रिपोर्ट गलत भइल तो अडानी के शेयर खरीद ली लोग, तो अब बढ़ी। अब और कितना डूबी, माने डूबे के बाद तब ऊपर ही नु आई। तो जैसे सूर्यास्त के बाद सूर्योदय होखेला। और एलआईसी के भी अभी हालत खराब बा। अगर रिपोर्ट गलत निकलल, चाहे कोनो षड्यंत्र के पता चलल, तो एलआईसी भी ऊपर आई। तो अगर रउआ लोग के स्टॉक एक्सचेंज में और ई सब चीज़ में इंटरेस्ट बा, तो ई लाइन में देखी लो। लेकिन हम कौन स्टॉक एडवाइस नहीं देत, हमरा के उतना पता भी नइखे भारत के बारे में। लेकिन हमरा के ई पता बा, कंपनी अगर डूबल और इन्फॉर्मेशन गलत निकलल तो कंपनी वापस आई। दुनिया के तीसरा सबसे अमीर आदमी अतना जल्दी हार तो ना मानी, हो सकेला वापस आई। तो एकरे साथ हम खाली सोचनी कि आज हिंडनबर्ग के बारे में कुछ बता दी कि भाई वो काम कैसे करेला। अब कुछ दिन में देखेम, अगर रउआ लोग के कमेंट वमेंट मिलल और चाहे अगर केहू के कुछ जानकारी चाही, तो अडानियों के कंपनी के बारे में कुछ बताएम कि भाई वो का करता, का भइल बा ओकरा साथ, कहाँ-कहाँ घोटाला के शक बा और कैसे-कैसे वो पैसा अपने छोटा-छोटा शेल कंपनी से कैसे-कैसे वो पैसा इन्वेस्ट करा के लोगों के सामने दिखैलक ह कि पैसा आवता और लोग के अंदर एक अट्रैक्शन पैदा कैलक ह अपन कंपनी के प्रति। त इहो एगो इल्ज़ाम लागल बा, जौन जौन कौनो हमरा के नइखे लागत कि इल्ज़ाम गलत होखी, काहे कि बहुत बड़ कंपनी सब ऐसे ही करेलन सन। त एकरे साथ चली आगे देखेम हमनी के अगला 2-3 दिन में और 1 हफ्ता में का होई अडानी के, और ई कैसे इम्पैक्ट करी अपन अ, भारत के इकोनॉमी के और इवन वर्ल्ड के इकोनॉमी के। अडानी छोटा-मोटा आदमी तो ना ह, पूरा वर्ल्ड अभी इम्पैक्टेड बा यही चीज़ से। तो चलिए एकरे साथ फिर अगला बार फिर अगला वीडियो के साथ मिलेम। तब तक खातिर नमस्कार, फिर मिलेम।